ज्वजलपा तारेमाम पासापिं, म्ह फु ला? थौं शुक्रबार, कन्हय् शनिबार छिकपिनिगु नं चाःहिउनिगु प्रोग्राम दुसा जलबिरे झरना अर्थात् लामो झरना छगू बांलाःगु थाय् खः चाःहिलेत। थ्व काठमाडौं अपाय्सकं तापाः नं मजू। थ्व मनकामना वनेगु लँय् खः, मुग्लिङ हाइवे नं। थ्व मुग्लिङ हाइवे नं भचा दुहां वनेमाः। चितवनय् लाः थ्व। चितवन लाःसां सिक्क तापाः मजू। चितवन धायेबलय् झीगु सम्म एरिया जक झीगुली माइन्डय् वइ, तर थ्व भचा पहाडी एरिया खः। उखुन्हु जिपिं चाःहिउ वनाबलय् थन वनागु खः। अले थ्व हे भिडियो थौं छिकपिनिगु लागि जिं दय्काच्वना। जिपिं अथे स्वन्ति सिधय् सात वनागु खः। लँ चाहिँ नि उखुन्हु जिपिं वनाबलय् भचा स्यं, भचा धुपः, लँय् वनाबलय् चाहिँ नि भचा म्हाइपुसे च्वं लँ स्यंगुलिं, तर थासय् वने धुंकाः चाहिँ नि न्ह्यइपुसे च्वं। जिपिं पहिला वनाबलय् काठमाडौं दमौली वना, अले दमौली छन्हु च्वना, अन मानङकोट वना, मानङकोटं पोखरा वना, अले पोखरां लिहां वइबलय् चाहिँ नि थन वनागु खः। लिहां वइबलय् त्यानुसे च्वं, अले थन वनाबलय् एकछिन फ्रेस जुल। छिकपिं थन मथ्यंसां छुं मपाः, झी थन भिडियो स्वये। वनेबलय् झी थ्व स्वानय् दु। स्वानय् दुगुलिं झीत वनेत चाहिँ अःपु। क्वं हे खने दु। थ्व क्वं खने दु भ्यू खः, च्वय्‌यु झरनायु पति। जिमि गैंडा धाःम्ह पासा नं अन झरनायु पति फोटो खिचे यानाच्वंगु दु। लिहां वइबलय् सुभाष धाःम्ह पासा दमौली हे वन, दमौली च्वंम्ह पासा व छेँय् हे वन। अले जिपिं निम्ह लिहां वइगु खः। अले जिपिं थन झरनाय् वनाबलय् जिमि पासा गैंडा धाःम्ह पासा व नं भिडियो खिचे यायेगुलिइ व्यस्त, जि नं भिडियो खिचे यायेगुलिइ व्यस्त। तर गुलिं गुलिं पासापिं चाहिँ चाःहिउ वनाबलय् थःगु सुरं भिडियो कयाच्वनी कि तं चाय्‌याःपिं नं छम्ह निम्ह दु। वास्तवमा हे भिडियो फोटो कयाच्वन धयाः तं चाइपिं नं छम्ह निम्ह दु। तर जिमि पासा विजय व नं भिडियो कयाच्वन, भिडियो फोटो कयाच्वन, जि नं भिडियो फोटो कयाच्वना, जस्ट रमाइलो जुल। थन छिकपिन्सं स्वयादिसँ, लः बाः वनाच्वंगु। लः नं गय् सफा यचुसे च्वइसे च्वं। सः वःगु नं एकदम झ्वार्र सः वः। झी थन पोखराय् डेभिस फलय् आवाज वइ थें वः, तर डेभिस फलय् ति तसकं आवाज ला मवः, तर थन नं झ्वार्र आवाज चाहिँ वः। क्वं स्वयेबलय् अझ झन बांलाक खने दु। निगू स्वंगू स्टेप स्टेप झरना खने दु। थन वरिपरि जंगल नं न्ह्यइपुसे च्वं, वरिपरि सिमा दु, जंगल दु थें च्वं, च्वय् च्वय् ला मवना जिपिं, तर जंगल दु थें च्वं। अझ स्वयेबलय् हरियाली वातावरण, स्वच्छ हावा न्ह्यइपुसे च्वं। थ्व स्वयादिसँ, क्वं झरना गपाय्क तापाकं स्वयेबलय् उलिमछि खने दु। थन रक क्लाइम्बिङ नं याइ धाःगु न्यनागु जिं। अले थ्व झरनाया क्वय् पुखू नं दु। अले छि लाल काय् सः ला, अर्थात् पौरी म्हिते सः ला धयागु खः जिं। नेपाल भाषाय् लखय् म्हितेगुत लाल काय् धयाः धाइ। थ्व झरनाया लः क्वहां वइबलय् फय् नं वः, स्यारु स्यारु फय् नं वः, अन अले लः नं भतिचा फुरुफुरु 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 वइच्वनीगु। छिकपिन्सं मोबाइल यंकादीबलय् चाहिँ याद यायेमाः। अले अन वनेबलय् भचा चुलु खनी। छिकपिं नं थ्व थासय् मझाइनिसा कन्हय् स्याटरडे खः, कन्हय् चाःहिउ वनेत थ्व थाय् एकदम बांलाः। थ्व झरनाया बारे अझ डिटेलय् जानकारी छितः काये मास्ति वःसा जिं थ्व भिडियोया डिस्क्रिप्सनय् छगू लिंक बियाबी, छगू वेबसाइटय्, व वेबसाइटया लिंकय् वनाः थ्व झरनाया बारे अझ डिटेलय् स्वयादिसँ। अले छि थ्व थासय् झायादी धुनागु खःसा छितः गथे लगे जुल थ्व थाय्, व नं कमेन्ट यानादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।